जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आ गया हूँ यशराज विनायक। आज सफल आयोजन के अगर बात करे जाए, नया अंदाज नया मुकाम म आज जोन प्रेम के बंधन, जोन रक्षाबंधन पर निर्धारित जोन हमर सॉन्ग रहिस हे, जोन 1 मिलियन क्रॉस करिस हे, बहुत सफलता के चरम सीमा में रहिस हे। वो आज अगर सिंगिंग के क्षेत्र में कहे जाए, चंपा निषाद, अनुराग शर्मा जी के एक जोन सफल जोड़ी जोन ये गाना में फिल्माए गे रहिस हे, और साथ में साथ करण खान और शालिनी विश्वकर्मा के यहाँ अभिनीत जोन एक्टिंग जो रहिस हे, बहुत लोगन मन पसंद करिस हे। साथे साथ सोनी प्रोडक्शन एक नया इतिहास जोड़िस हे। और वही कड़ी में आज ओकर 1 बिलियन सक्सेस पार्टी है, तो का कुछ रही पल पल के अपडेट देखो हमर नवा अंदाज नया मुकाम में यशराज विनायक के साथ। कोई गाना वाना गाएंगे क्या भैया? गणपति वंदन के साथ प्रारंभ होवत हे आज के मिलेनियम पार्टी, जोन ह प्रेम के बंधना के सुपरहिट सफलता के इतिहास रचिस। और वही दौर म सोनी प्रोडक्शन अपन भाव प्रकट करत हे अपन पार्टी के माध्यम से श्री गणेश करते हुए आज भोर स्टूडियो खमतराई रायपुर म। पहली बार ऐसे मौका आइस हे जब भाई बहनी के रिश्ता ला, अटूट रिश्ता ला ऐसे गीत के माध्यम से फिल्माए गिस, और जेन प्रेम के बंधना के नाम से हमर सोशल मीडिया में आइस, जेन सोनी प्रोडक्शन के बहुत बेहतरीन सौगात रहिस हे, जेमा करण खान और शालिनी विश्वकर्मा के जोरदार अभिनय के हमला देखे ल मिलिस हे। और साथे साथ अगर स्वर के अगर बात करे जाए तो स्वर सम्राट अनुराग शर्मा और चंपा निषाद के एमा गायकी रहिस हे, जेन ताबड़तोड़ कम ही समय में मिलियन क्रॉस करके दिखा दीस। और एकर साथे साथ सफलता के ऐसे इतिहास रच दीस, जेन आज भी हमर सोशल मीडिया में प्रचलित हे। तो देखो आज के पार्टी, मिलेनियम पार्टी, प्रेम के बंधना के साथ। जब बात करथन पारंपरिक गीत अउ संगीत के, त एमा संगीत के भूमिका भी बहुत बेहतरीन रहिस हे। लोगन मन ह हाथों हाथ एकर आनंद उठाइस हवय। साथ में एक माहौल जो रहिथे हमर तीज त्योहार के, जो पारंपरिक जोन गीत रहिथे, ओला फिर से नवा तरीका से लोगन के बीच में परोसे के प्रयास करिस हे सोनी प्रोडक्शन। और सोनी प्रोडक्शन के अगर बात करे जाए, त यह अपन प्रोडक्शन हाउस के पहला गीत जेन रहिस हे, जेन मिलेनियम क्रॉस करके आज सफलता के चरम सीमा में रहिस। और देखो कैसे उद्बोधन देवत हे भाई जी ह, हमर सुनील, सोनी प्रोडक्शन के ओकर ओनर। स्वागत की कड़ी प्रारंभ हो चुकी है। अनुराग सर ला सप्रेम भेंट अर्पित करत हवय ओकर गायकी बर। साथे साथ अब पारी आवत हे हमर करण खान सर के, जेन ये फिल्म में जान डालिस हवय। ओकर बाद बैक टू बैक सबे अतिथि मन ला गुलदस्ता दे के आभार व्यक्त करे गिस हे सोनी प्रोडक्शन द्वारा। साथ में हमर जोन मेकअप मैन से लेके क्रू मेंबर जतका भी रहिस हे, ओमन ला एमा सम्मानित करे गिस। और साथ में अगर बात करे जाए हमर गाना के क्रू मेंबर मन के, हीरोइन मन के, तो सब अपन बहुत उत्साहित रहिस हे अपन गाना के सफलता बर। और देखो का कुछ हे पल पल के अपडेट, और साथ में यशराज विनायक। स्वागत की कड़ी में गीतकार से लेके जोन कंपोजर हे, संगीतकार हे, राइटर हे, अउ जोन निर्देशक के भूमिका में जोन रहिस हावय, सबो झन ला सम्मानित करे गिस हे। साथ में हमर जोन हेमंत शुक्ला जी हे, ओकरो सम्मान यहाँ दिखाए गे रहिस हवय। देखे सकत हो का कुछ हवय, सब कतका उत्साहित हे, एनर्जेटिक हे, लोगन मन एक दूसर के आभार व्यक्त करत अउ ये प्रेम के बंधना के गीत ला आज में सफल प्रस्तुति बर एक दूसर ला धन्यवाद अर्पित करत हे। देखे सकत हो अनुराग सर भी एक फिल्म के जोन गीत के जोन निर्देशक हे, ओला सम्मानित करत हे। और छोटे नन्हे कलाकार मन भी एमा अपन सजगता देखाइस हवय अउ भरपूर आनंद लिस हवय पार्टी के। देखे सकत हो, प्रेम के बंधना जेन मिलेनियम क्रॉस करिस हे कुछ ही समय में, ओकर कैसे छोटे से नन्हे कलाकार जेला बोलथन, जेन एकरे नाम से ही प्रोडक्शन हाउस चलाथे, सोनी प्रोडक्शन, वही लइका हे। देखे सकत हो कतका नाजुक हे अउ कतका चंचल हे। तो लगे रहो हमर पल पल के अपडेट यशराज विनायक के साथ। स्वागत के कड़ी में हमर सोशल मीडिया पीआरओ जेला कथन हमन हा, सीजी नरेश भाई, ओकरो भी स्वागत करे गिस। देखे सकत हो कतका हर्षोल्लित हे हमर सीजी नरेश भाई, जेन ला प्रेम के बंधना के टीम के द्वारा सम्मानित करे गिस हे एक यूट्यूबर के नाते। देख सकत हो बहुत बढ़िया, सीजी नरेश भाई तो बहुत हर्षोल्लित होइए। इन पंक्तियों के साथ हम शुरुआत अगर करें तो बेहतर है कि ये पंक्तियाँ सोनी प्रोडक्शन सीजी के लिए मैं बोलना चाहूँगा कि फलक को जिद है जहाँ बिजलियाँ गिराने की, फलक को जिद है जहाँ बिजलियाँ गिराने की, हमें भी जिद है वहीं आशियाँ बनाने की। बात ऐसी है कि सबले कम समय में अतना ज्यादा सब्सक्राइबर ला गेन करना अपन आप में बहुत बड़े बात है। मोला लगथे ये गाना के जब रिलीजिंग होए रहिस हे एक महीना पहले, तब 22-23 हजार सब्सक्राइबर रहिस हे, अभी 44-42 हजार ऐसे कुछ हो गए हे। महीना भर में 20 हजार से ज्यादा सब्सक्राइबर बढ़ गए हे। बहुत कम समय में ये गाना हा 1 मिलियन क्रॉस कर डालिस हे। अभी तो 1 मिलियन बस आए हे। उम्मीद करथन कि ये जेन चैनल हवय, एमे हमन जेन काम करबो, ओमे मिलियन, ट्रिलियन और जितना जा सके उतना जावय। और ये किसी एक की, हम इसका ताज जो है काकरो एक के मुड़ी में पहिनाबो तो अच्छा बात नहीं। काबर के हमर काम जेन रहिथे टीम वर्क होथे, एमे सबले ज्यादा महत्वपूर्ण भूमिका जेन रहिथे वो निर्माता भाई साहब के रहिथे। तो जो निर्माता मन हवा, आप मन ला बहुत बहुत दिल से मैं धन्यवाद देवत हूँ पूरा टीम डहार ले कि अतना बढ़िया आप मन जुड़े हो, अतना बढ़िया प्रयास करत हो, लगातार एक के बाद एक सोनी प्रोडक्शन पर कोशिश करत हो। और मैं ये कामना करना चाहत हूँ, ये कामना करत हूँ कि छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल के रूप में सोनी प्रोडक्शन सीजी आने वाले समय में आ जाए। हम सब झन कोशिश करबोन, हमर भाई छत्तीसगढ़ के सुपरस्टार सिंगर अनुराग, जितना मीठा व्यवहार, उतना मीठा ओकर आवाज, उतना मीठी ओकर गायकी। तो बहुत अच्छा लगता है आपके साथ जब मैं आपके आवाज में यहाँ परफॉर्म करता हूँ। मैं शुरू से जब मितान 420 पिक्चर में पहली बार हमर आपसी सहयोग होए रहिस हे कि भाई साहब के आवाज रहिस हे, मैं उन्हें परफॉर्म करे रहे हूँ, बहुत मीठा गाना रहिस हे। वही समय मोर जतना साथी मन हे, उमन बोले रहिस कि यार बहुत अच्छा आवाज है, ये सिंगर बहुत आगे जाही। और आज लगातार ओकर परिश्रम के फल ये है कि आज छत्तीसगढ़ में भाई साहब छा चुके हैं। ये बहुत बड़े बात है। अब पूरा टीम के जेन कप्तान रहिथे, वो निर्देशक रहिथे। निर्देशक बर मैं बोलूँ, भाई प्रमोद सोनी, एकर बर कोई शब्द नहीं है। अतेक जुझारू और उतना प्यार से हमन ला सब झन ला एकदम अपन लइका बच्चा सन पोटार के अपन काम ला पूरा करा देथे। कब काम पूरा होथे पता भी नहीं चले। और बहुत कम समय में, अभी जैसे प्रत्यक्ष उदाहरण मैं बताना चाहता हूँ, हमन खैरागढ़ गए रहे और बहुत कम समय में कॉन्सेप्ट के तैयारी करना और कुछ कलाकार के ना आने पर दूसरा गाना ला तुरंत खड़े कर देना अपन आप में बहुत बड़े क्रिएटिविटी के बात हवय। और वैसने ये खैरागढ़ से और बहुत जगह से सीख के आए हैं, तो बहुत खतरनाक निर्देशक हवय। और मैं एला हमेशा मिलियन डायरेक्टर बोलता हूँ, काबर कि जितना गाना करे सब मिलियन में जाते हैं। ये एकर चैनल में पहली बार 1 मिलियन होए, लेकिन दूसर चैनल पर यहाँ बहुत अकन गाना करे हे, जेन कतको मिलियन जा चुके हैं। और वो गाना मन ला आप मन सर्च करू तो आप मन ला मिल जाए। तो सब गाना के नाम में नहीं बोलूँ। तो अब खुशखबरी के भी एक बात हवय आज, जैसे कि ऐसे तो गाना बहुत सारा बनथे, हर दिन 100-150 से ज़्यादा गाना रिलीज होथे हमर छत्तीसगढ़ में। मैं हमेशा बोलता हूँ कि 1.5 GB के डाटा रहिथे सबके पास में, और 500 गाना देखना है तो कहाँ से देख पाही? तब भी ओमे कोई गाना जो रहिथे, ओला ज़्यादा लोगन देखथे, ज़्यादा पसंद करथे, तो बहुत ज़्यादा चैलेंजिंग के आजकल प्रतिस्पर्धा चलत हवय। प्रेम के बंधन गाना जेन दिन रिलीज होइस हे, तेन दिन से लेके आज तक अगर आप मन ओकर कमेंट्स में ध्यान दूहू, चाहे वो रील में डले होवय, चाहे फेसबुक रील में होवय, चाहे यूट्यूब में होवय, तो कमेंट्स में ज़्यादा मन ये पूछत हे कि भैया ये पिक्चर रिलीज कब होही? तो पब्लिक ये समझत हे कि ये फिल्म के गाना है। तब पब्लिक के जेन डिमांड है, वो डिमांड ला पूरा करे के भाई साहब मन बीड़ा उठाए हे और प्रेम के बंधन ला एक शॉर्ट मूवी, लघु फिल्म के तौर पे एला आगू बनाए के एमन फैसला करिन हे। वही कलाकार, वही टीम के साथ में और नवा नवा कलाकार मन ला जोड़ते हुए, तो ये बहुत बड़े सरप्राइज और खुशी के बात है हम कलाकार मन बर और जतका प्रेम के बंधन के दर्शक हवय ओकरो मन बर कि प्रेम के बंधन बने तो एक गाना रहिस हे, लेकिन प्रेम के बंधन अब एक लघु फिल्म यूट्यूब में आप मन देखहू। बहुत जल्दी ये फिल्म दर्शक मन के डिमांड के हिसाब से बहुत जल्दी यूट्यूब में देखे लगहू। अब एमे अधिक जानकारी, अधिक प्रकाश डाले बर मैं प्रमोद भाई ला बोलूँ, का ओमे आप मन सोचे हो, कैसे टाइप के फिल्म बताते हो? बिल्कुल, बिल्कुल। ये फिल्म ला हमन ह एक नारी अउ सबसे पहली तो प्रेम के बंधन है। भाई बहनी के एमा प्रेम दिखाए के कोशिश करत हन। एक भाई है, जिस प्रकार हमर गाना में पूरा स्पष्ट हो जाथे कहानी हा कि एक बड़े भाई हा अपन बहन मन ला कैसे पाले होही, कौन हद तक गए होही, काबर कि वहाँ मम्मी पापा प्रेजेंट नहीं होए, तब बिल्कुल हाईलाइट भाई है। तो ये भाई के लिए ही पिक्चर है, भाई बहनी के प्रेम के लिए। और जहाँ तक मोर सोच है, तो अभी तक हमर छत्तीसगढ़ में तीन, मतलब भाई के अच्छा ज्यादा लेवल के नहीं बने। भैया के एक फिल्म आए जैसे तीजा के लुगरा करके, बहुत ही अच्छा उपलब्धि वो भी हासिल करे रहिसे। यूट्यूब 2 भी आने हाँ, 2 भी आने वाला है। तो कोशिश हमर ये है कि ये पिक्चर में अभी वर्तमान ला जोड़ते हुए जो रियलिस्टिक में घटना होत है, और कोशिश ये रही हमर कि ये मूवी ला रियलिस्टिक ही बनान, कमर्शियल से थोड़ा हटा के, ताकि ये वेब सीरीज के रूप में आए और ये बहुत अच्छा हाई लेवल में जाए। सोच हमर छत्तीसगढ़ लेवल के नहीं है, बहुत हमन नेशनल में भेजन, इसे टाइप के ये फिल्म ला बनाए के कोशिश करत हन। बिल्कुल, भाई बहनी के अटूट मया, भाई बहनी के एक दूसर पर बलिदान, प्यार, संघर्ष के जबरदस्त कहानी प्रेम के बंधन में देखे ला मिली। जेन स्टोरी, जेन स्क्रिप्ट प्रमोद भाई मोला सुनाइस हे, तेला सुन के मोर रोंगटा खड़े हो गए रहिस हे। और मैं बोले रहेंव कि भाई ये छत्तीसगढ़ बर नो हे, ये कहानी अगर जैसे आप बतात हो वैसे अगर फिल्मांकन हो जाही तो ये नेशनल लेवल तक के जा सकत हे। त हमन प्रयास करबो और एक बार सब झन जोरदार ताली के साथ में प्रेम के बंधन। तो मैं कुछ अनुराग भैया से भी दो शब्द सुनना चाहूँगा। मोर बर ये गाना बहुत इम्पोर्टेंट एकर सेती होगे कि वास्तविकता में मैं ये गाना के हिस्सा नहीं रहे। ये गाना देवदास जो है, मोर स्टूडियो में फीमेल वोकल रिकॉर्ड करे बर आए। और वो दौरान एक अच्छा काम जो होता है ना, इसलिए बोलते हैं कि अच्छा काम करने में टाइम लगता है। जब आप टाइम लेके कोई काम करते हो, नया नया चीज़ों में ऐड होता है। तो ये गाना में मोर कहीं भी कोई रोल नहीं रहिसे, करण भाई डेफिनेटली भाई के रोल में रहिबे करे रहिसे। तो लास्ट मोमेंट में पूरा फीमेल वॉइस होए के बाद ये बात के एक मन में आइस कि करण खान अगर असन एक्टर अगर वो गाना में है और ओकर बर लिपसिंग नहीं है, तो वो गाना तो मतलब कहीं ना कहीं कुछ खलत रहिसे। हाँ, लास्ट मोमेंट में डिसाइड होइस कि नहीं, एमा बहिनी मन के मया के साथ साथ भाई के भी लिपसिंग रही, तो मोला वापस से सौभाग्य मिलिस कि मैं करण भाई बर गाँव गाना ला। एक अंतरा आखिरी में है मोर, और मोर बहुत सौभाग्य की बात है कि ओतका पार्ट ला ही, चूंकि वो करण भाई एक्टिंग कर रहे हैं, बहुत ज्यादा मया दुलार मिलिस। ओमा जो शॉर्ट में लगभग 3 मिलियन 3 मिलियन के आसपास ओकर शॉर्ट है। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ भाई ला कि ओमन अपन टीम में मोला मैं ये गीत पर एक सरप्राइज चीज बताना चाहता हूँ। सबसे सर्वप्रथम जब ये गीत के मैं स्टोरी लिखे हूँ, तो एमा दो बहन रहिसे, एक सिंगल लड़का भाई रहिसे, जेला मैं पहली से ही कास्ट कर चुके रहे, जेला भूषण ला मैं कास्ट कर चुके रहे हूँ और शालिनी ला कास्ट कर चुके रहे, एक बड़े के भी और चाहिए रहे, छोटे बहन जो मोर घर के लइका वाला कास्ट कर रहे हैं। लेकिन जब हेमराज के लिरिक्स आइस, तो मामला पूरा पलट गया। अब बड़े भाई देना है, तो जब वॉइस जब होत रहिसे ना, तो मैं माथा पकड़ के बैठे रहे हूँ, अरे यार मैं तोला का कहे रहे हूँ, ते का बना दे। ओकर बाद तुरंत ही मैं कहूँ, अब ये गाना अइसने बनी, अब मैं कुछ और करूँ। एक दिन मैं स्टोरी नया करे, ओकर बाद तुरंत करण भैया ना लाइन अप वैसे करवा, सारा चीज जो होइसे, बाकी ये गाना अलग थीम से बनाना चाह रहे हैं और बन के कुछ अलग। बिल्कुल, जो ईश्वर चाहते हैं वो होते हैं। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये गाना के ना एक बहुत खास बात ये है कि नॉर्मली कोई प्यार मोहब्बत वाला गाना या कोई डांसिंग नंबर में नूड गाना कॉमन है, मतलब आ जाए। बिल्कुल सही। लेकिन एक स्पेसिफिक फेस्टिवल ला लेके, वो भी राखी ऐसा फेस्टिवल ला लेके कोई गाना बनना, ओमा 1 मिलियन व्यू आना बहुत बड़ी बात है। और आज राखी ला ये 2 महीना हो गए, फिर भी वो गाना में ऑन एन एवरेज 10,000 व्यू जाते हैं, मतलब आप सोचो कि वो गाना लोग कितना पसंद करते हैं। तो ये गाना ज्यादा खास है कि एक फेस्टिवल, पर्टिकुलर फेस्टिवल में गाना होए के बाद भी ये गाना रोज 8,000, 10,000 लोगन देखत हे, दिन ब दिन देखत हे। और मोला लगता है कि हर साल राखी में ये वापस से जो ये 1 मिलियन आप देखत हो ना, मोला लगता है हर राखी में हाँ, वो डबल, डबल, बिल्कुल डबल, लोग डबल। खोज के वो गाना ढूंढी बजाई, जैसे आज हमन होली में शोले गाना ढूंढ के बजाथन ना, होली के दिन दिल मिल मिल जाते हैं। तो ये गाना वो लेवल पे ला सफलता मिले, ऐसे कामना है। बिल्कुल भैया। शुरुआत तो और एमा राइटर के लिए बोल रहा हूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। मतलब ये मैं बोलना चाहता हूँ कि मैं ये बात बोलने वाला रहे हूँ, लेकिन चर्चा के बीच में ये बात छूटे रहिस हे, छूटे नहीं रहिस हे, मैं बोलने वाला रहे हूँ कि सबले पहली मैं बोले हूँ कि हमर जेन हम काम करथन वो टीम वर्क रहिथे। टीम वर्क में रीढ़ के हड्डी जेन रहिथे वो राइटर रहिथे। बिना लिरिक्स के कोनो गाना कुछ कमाल नहीं कर सके, चाहे कतको अच्छा ओकर सिंगिंग हो जाए, मोला लगथे, चाहे कतको अच्छा ओमे परफॉर्म हो जाए, चाहे कतको अच्छा ओकर धुन बन जाए, लेकिन जब एक बेहतरीन ओमे लिरिक्स तैयार होथे, जब गीत के शब्द ओमे जब पिरोए जाथे, तब जा करके गीत सुघर बनथे। और बिल्कुल ये गीत के जेन हमर गीतकार, रचनाकार जेन हवय, ओला हमन दिल से आभार और धन्यवाद देवत हन कि इतना सुंदर गाना लिखे। एक बार जोरदार। रामकुमार साहू जी बर जोरदार हमर पेशे से गुरु जी हैं, टीचर हैं। लइका मन ला मैं ये खुश होना सोच के कि एक आदमी जेकर इतना सुंदर लेखनी है, वो लइका मन ला पढ़ा होही तो कितना बढ़िया संस्कार वो लइका मन ला दे, भाषा के प्रति कैसे उनका ज्ञान दे। और अच्छा लेखनी मोर हिसाब से, जे वो गुरु जी हो, ओकर कारण वो गुरु जी हो, एकरे सेती वो इतना अच्छा लिखथे, ये भी एक कारण है। हमर यहाँ तो इतिहास छत्तीसगढ़ के रहे से कि जतका गुरु जी है, तेने मन अद्भुत लिखे, चाहे लखन मस्तूरी जी। सही है, सही है। चाहे मोर ख्याल से रामेश्वर वैष्णव जी भी टीचिंग बहुत है। गाना सुना सकते हैं। गाना भाई एकदम आपकी वाला मजा आ गया, फंसाओ मत एकदम से। नहीं, फंसा देकर, वो आप मतलब जान के खुशी होही कि अभी हमर जो बंधन है, वहाँ लगभग चार से पाँच गाना है, जेमा गुलाब जी फिर सुने बर मिलही आप मन ला। और गोरेलाल जी के भी वॉइस है ओमा, मोनिका जी के भी वॉइस है ओमा। लगभग हमन कोशिश करत हन कि वो लघु फिल्म में छत्तीसगढ़ के जतेक हमर अच्छा अच्छा सिंगर जेकर नाम में ही आथे राग, वो हवय हमर राग, हमर सुनाही अब कुछ नवा राग। चलिए शुरू करते हैं। मैं वो लिरिक्स ला याद करत हूँ। अच्छा, अच्छा, कोई मोटे अचानक से बोल तो देथे, लिरिक्स ला पानी कहा रहे हो? जिनगी पहावों। जिनगी पहावों बहिनी सुख के छाँव। पहावों नहीं, पहावों। पहावों बहिनी। जिनगी पहावों बहिनी सुख के छाँव। सरग निछावर करौं मैं हा तुंहर नाव मा। रेशम के डोरी राखी, रेशम के डोरी राखी, भाई के जीवन बंधन, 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 प्रेम के बंधन। तो अभी तक नहीं देखे हो ना, तो गाना एक बार देखो जरूर। ये तो रिहर्सल नहीं करना, वापस फिर से गाना करना। नहीं तो हम नहीं ना, रिहर्सल नहीं, मतलब याद नहीं है, रिहर्सल का तो ऐसे करके आप बोले ना, अच्छे से गाए नहीं। अच्छा, शूटिंग नहीं करे इसका? हाँ, अच्छा। शूटिंग नहीं करे ना सर। लेते 1 2 3। हाँ, 1 2 3 स्टार्ट। जिनगी पहावों संगी सुख के छाँव मा, सरग निछावर कर दौं मैं हा तुंहर नाव मा। रेशम के डोरी राखी, रेशम के डोरी राखी, भाई के जीवन बंधन, बंधन, प्रेम के बंधन, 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 प्रेम के बंधन। मैं ओमन ला भी बिल्कुल, बिल्कुल। सुनाना चाहत हूँ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। हमर भी आज नहीं आ पाइस हे, ओकर फिल्म शूट चलत हे, तो भैया बड़े बहिनी है। एक बहिनी नहीं आइस हे, दो बहिनी मन आइस हे। हाँ। ये जेन हवय बाद में फिर रो दी के दे। सागर विश्वकर्मा जी, हम बिल्कुल फोन करे रहिस हे, हो सके तो कोई वीडियो कॉल करो, देखूं, देखो आप पहले बोले। स्वागत हवय श्रुति पांडे जी के और आकांक्षा बंजारे जी के। ये मन के साथ में यहाँ काम करना मतलब बहुत ज्यादा अच्छा लगिस हे, मैं एकदम खुश हो गया हूँ। और इतना ज्यादा ये मन डूब के काम करिस हे, ओकर बर मैं यहाँ दिल से आप मन के ताली बजा के स्वागत करता हूँ। और मैं चाहता हूँ कि आप मन अपन अपन अनुभव भी कम शब्द में अगर रखते हो तो मजा आ जाए। तो पहली कौन बोली? मैं फाइनल करा था, पहली। तो सबसे पहली हमर सर के जो डायरेक्शन सबके दिल छू गिस। तो सर से तो मिलके समझ सकथो बहुत ज़्यादा ही खुशी होइस हे। और मोर फर्स्ट काम रहिस हे हमर प्रमोद सोनी सर के साथ और करण खान सर के साथ और टीम मन के साथ भी। तो शूट में बहुत ही ज़्यादा मज़ा आए रहिस हे। और अभी भी वो गाना मोर फेवरेट है, तो इतना ही बोलना चाहूँ। बहुत बढ़िया, बहुत अच्छा लगेगा आपके। अब मैं आकांक्षा बंजारे जी ला बोलूँ, आकांक्षा बंजारे बहुत अच्छा बोलथे, ऐसे ऐसे मुटकी रहा है, तो बड़ा अच्छा लगता है आज एक वीडियो देखने में। जी सर, तो मैं ये बोलना चाहूँ कि सर जैसे कि गाना भेजिस हे हमर प्रेम के बंधन, वो गाना सुन के ही इतना एक्साइटमेंट आ गई कि करना है, करना है। और जब पता चलिस कि करण खान सर हमर भैया बनत हे, तो मतलब खुशी के कोई ठिकाना नहीं। बताओ, करण भाई का नाम भैया बना है। मतलब देखो, का है भाई, हमन कलाकार हन। शालिनी के साथ मोर शादी में मोर हीरोइन वाले गाना करे हों मैं, हीरो हीरोइन वाला, एमे शालिनी मोर बहिनी बनिस हे। एमन थोड़ा छोटी हो जाथे, तो छोटे छोटे हीरोइन बना के, लेकिन एमन के जब पहली बार नाम आइस, मैं बोले, "चल ठीक है यार, कोई बात नहीं है।" तो हो सकता है, लेकिन आने वाले समय में हमन जरूरी थोड़ी बहिनी है, हो सकता है हमन हीरो हीरोइन, हैं? खैर, अभी तो प्रेम के बंधन में यही मन बहिनी हमारी। और और एमा एक कास्ट अउ हे, हमारे बीच में आए हुए हैं, कहाँ है? सबसे आगे था। ये अनुराग जी कहाँ है? अनुराग? नहीं, नहीं, चलो, छोटे वाले, सॉरी भैया। अनुराग, कहाँ गए भाई? मैं भी चाहता हूँ, मालूम भी होही कि कैमरा में नहीं बताऊँ अभी। मतलब फिल्म में काकर दामाद बने, रियल में मत समझ। आप फिल्म के ही बात चला, रियल के बात चला तो नहीं है यार। ये तो मैं बोला भी नहीं हूँ, सर। हाँ, तब के अतका मत ध्यान रखबे भाई, जेकर भी दामाद, मतलब दामाद तो मोर बनबे, जेकर भी दामाद बनबे, वो कहीं ध्यान रखबे। काहे कि कोनो तकलीफ मत देबे। काबर बहुत मुश्किल से हमन बहुत मेहनत से पाल पोस के ला बड़े करेन, फिर काकर बनना है तेला। अच्छा, दोनों झन के एंट्री। हाँ, अउ हवे कास्ट अभी सरप्राइज है सब हा। धीरे धीरे हमन बहुत जल्द बतात जाबो, त इही मेर ला मुहूर्त कर लेथन का भैया? कर लेथन। थोड़ा और डबल। रेडी? चलो, रेडी? सामने देखेंगे। तो आज मुहूर्त होवत हे सोनी प्रोडक्शन सीजी के एक नवा लघु फिल्म, जेकर नाम हवय प्रेम के बंधन।